का करेगा बा करे का भइल बा देखी तो तार बाल अरे दादा हई बबुआ के बाल बिगड़ गेल बा काटे के बा चला तोरा काट देली बाल कंटेंट चल के आइल बा फिरी तो काहे हमनी के वापस में जाई जा अभी खाना आइल है द्वार पर एकर बाल देखी कोनो काट देले बा बीचे लगा के हई पूरा फुहर कर देले बा तो आज हमनी काम ये बा क्या जी पूरा बाल के जाके छील दिहल जाई ब्लेड मंगैले बानी दुकान पर से बनल है प्रोसेस में बा सब काम देखी जाए दे पहले ई दोनों भाई अपने में का छिला छिला कइले बड़ा लइका बड़ा बदमाश हो देखे में शरीफ लागता दूसरा से बाल लिखे कटवावे के ठीक बानो इनकर पापा बबुआ के बाल काटत रहे तो मशीन डिस्चार्ज हो गई है हमारा भी मशीन बा तो यही लोग कह रहे हैं कि अंकज भेरी ले जा लोग तो मशीन हमारो खराब हो गई बिया तो ब्लेड मंगैले बनी जा ब्लेड से बबुआ के बाल छिलाई और बाद गर्म पानी से नहाई का बबुआ नहीं बनो शिवांश पूछ लेंगे हाल चल कैसे छिला गेल बाहर कपा छिल ले बड़ा हर बाल छिला जी कैसे चिल्ला हम क्या करबरी कित उनका से गलती तो होइए गइल बढ़ले बा देखी पूरा बाहर है कपार पानी के मग में डाल के गर्म कर तनी इलेक्ट्रिक मग में ये सुसुम हो जाए ना तो लड़का का बहुत तकलीफ हो ठंडा पानी बा क्या होगा जाके कपड़ा सड़क से पहन लिया नहाई है वो तू जान कपड़ा सड़क से पहन ली है नहाई है वो पहले महेंद्र ठाकुर ना रहले हमने गांव में अंकज ठाकुर लेकिन से हल्का फुल्का तो नहीं अंकज भाई के हाथ दुखा गेल छिला छिला हां भाई हमने के करे के आदत नहीं है नो स्वागत है हमारे अंकज सैलून में स्वागत है आप सबका फरहान सैलून केहू भी उम्मीद से आवेला तो हमनी के माना ना इसी जगह आज तक और टीम के नाम है हां विलेज लाइफ है हमनी के आई लगी बबुआ के अभी बाइक पे बैठा के कहीं बगैन चौंगाई घुमावल जाए का अंकज भैया तो कपार पे बर्फ जाम ठीक है बा बिलेट से कोनो दोस्त नहीं है एकरा क्या करी नु कि पहले अगर बालवा के छोटे-छोटे अथी से काट देतनी कैंची से हां और ओकरा बाद जब मराई नु हां तब हार हो जी पहले कैंची ला पहले छोट कर लिया सबसे पहले कैंची से ही बाहर होते तो होगा एकरा कुछ तनी काट के छोट कर ली तब वही और हे देवा तरह शिवांश कहाँ से उतरा शिवांश कहाँ गई रहा अतार बार कटल तू रोए ला पहले कैंची से छोट छोट कर ली ड्रामा छोटो कुछ कटी ना 12 कटी खाली जैसे मशीन लगैले आधावा कटल है मशीन डिस्चार्ज हो गई तो मजबूरी में जाकर छिलवा देनी मोए और हम छिलवैले ना रही और कहो तो मास्टर की काम है वो पितर पक्ष में से भागल आई बड़ा का सोच के तरह ही भेजले हाँ जी आदमी हेल्प को उम्मीद हमारे से कर ले कोनो प्रकार के हो यही से ब्लॉगिंग शुरू करनी है भाई जी लोग हम के क्योंकि एक से एक आदमी हमें वीडियो आवेला हमेशा यही से बोल के ब्लॉगिंग शुरू करो हो गांव के लाइफ दिखावल जो हमें भी कंटेंट बहुत ज्यादा बा कंटेंट खुद चल के आ जाइला हमने मेरी बउआ के मुंह के रिएक्शन देखी
बउआ डेराला लेकिन आज डेरात नहीं किया खा बढ़िया से छिलवा होता बार घरे रोवत रहना बार छिलवा होता तो ये देखो शांति से बना यही से हम मरबो पिटबो करनी है हमने भी काई कोई होय तो मरबो करनी है वीडियो बंद रहे तब पिटाइले हैं क्या गीत क्या बोलल चाहत रहा बोला जानी से जानी ये बात फिर बैठल बा बबुआ ठीक बा नु अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। लड़का अभी अपने मन में सोचत है कि ये हमारे साथे अत्याचार का होता घरे तो हमारे पापा ऐसी कहबे ले अत्याचार ना नेकी होता है नेकी होता होई ना मुंडन के ओके खाली होला इनकर दू वाली भाई का चीज ह घड़ी ह अब देखी जा हरिओम नाव के कहां डेरा तरह कहां का पता कापे जलना जला ये कापे रखो अभी के का रिएक्शन बा बउआ के मुंह के। हां बबुआ इतने मुंह के रिएक्शन लेता है दिमाग खराब हो जाएगा। मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। और इनका सर के और बाल के रिएक्शन अभी का बा देखी जा। जब तक हमनी के बानी है तब तक तो कोनो तकलीफ लइकन के ना होई हमनी गइला के बादे सोचे वाला विषय बा। सूरज ठाकुर और महेंद्र ठाकुर लागल बा लोग अपना काम में लड़का के तो हीरो बना देले बा लोग। घर माइये 10 गो गाड़ी से तारीफ करी है पापा का हवा से पता नहीं अच्छा चल रही नो वो पापा का खेल आता नहीं फिर हमारा भी भेज है गंगा भेज चलिए देखी जा हई बउआ चिहा के देखत दाने बबुआ झाला और हई बउआ के तो गाला सुखले बा कि ठंडा में हमार पापा बड़ा जुर्म कैले। देखी जा बउआ के रिएक्शन में हो गया तो नहीं वो आराम से रखिए। अब दिखाएं जा इनकर फिनिशिंग हो जाए तब दिखाएंगे आप। फिनिशिंग के बाद अब दिखावल जाई फिलहाल अभी अतने पर रही जाए। हरिओम का बोलता रहे हम कहते नहीं कि थोड़ा सा साबुन लगा के तुम देखल जाओ बरा के उसे छिला जी बढ़िया से ऐसे बुझाती घाव लागत हो अगर छिला बबुआ वैसा लगी नु जैसे हम फिल्म में ना कर रहे सपड़ा रानी के साथ गाना देखी जा बबुआ के फिनिशिंग हेने से हो गइल बा। लगले सब हो जी बबुआ लगे लगले द ग्रेट अली शिवाजी द बॉस बन जी हैं बबुआ शिवाजी द बॉस बन जी लगे कैसे कपार पे लड़का रहेला सूरत आ सूरत से गाँव आइल छुट्टी पर विंटर के लेकिन एकरा का पता रहल के संग ऐसन घटना घटी जाई। ये वीडियो देखला के बाद रउओ सबके बुझाई के चाही बार कैसे छिल से बड़ा कि ठंडा में तरी लइकन पे जुर्म कइल जाला। हां होला ऐसन जुर्म करे के कहल जाला 3 मोड़। तार हो गिल बा ठीक बा ना अब कभी भी बाल मत छिलवैया ठंडी में ठीक ना बुझाइल कहा कि हाँ अब ना छिलवाई बोला कान धलब बबुआ के कपार तो स्पंज के रसगुल्ला नहीं लागत है तो फिनिशिंग हो चलल बा इनकर। शिवांश बबुआ दिन भर ठंडा में बेचैन रहता रहे। फिनिशिंग हो गइल ना अंकचा फिनिशिंग हो गई क्या हो
अच्छा हल्का कटल बा तो से कोनो बात नहीं है बबुआ। बबुआ के विशेष रूप ध्यान रहे बबुआ के खून पे ना बबुआ, लेकिन उतना तो नाऊ करे से तो हो जाला, कोनो बात नहीं है। उनकर पापा तो पूरा दरे दल दले हैं का ये है पूरा है लड़का है देखत लेकिन हमनी से कुछ नहीं के भाई, बस ये हल्का है। हां इतना तो नाऊ से हो जाला। हां इतना तो केहू से हो जाला। उतना जब महेंद्र नाऊ कर देवलन तो हम कोई नाऊ के का औकात बा। देखी जा बबुआ के तनी चेहरा पे रौनक आइल। अब है बबुआ खुश बा। वाह रे वाह रे बबुआ हीरो, वाह रे बबुआ वाह। अब उनका कपार धो दिया जाऊ, धोला के बाद इनका छुट्टी दिया जाऊ घरे जास। हां बैठा तने खाली ऐसा ही रह। ये तेरी सफाई तो महेंद्रो नाऊ ना करी है। बबुआ के सिर पे लगले में हल्दी आ चंदन के लेप लागे जा रहल बा। इनकरा के आचार्य बनावे के बा। हां गुरुकुलम में इनकर एडमिशन होई। हो गिल बा बबुआ के काम। अब चल बबुआ ले जा बुचे। बबुआ के बाद छिलाइल तो सफाई हो जाओ। हां अब जन बा इरेजर बा या धुआ गइल, धोला के बाद इनका रख दियल अब। और फिर वीडियो एडिट कइल जाई। वीडियो एडिट कइला के बाद रउआ सबके बीच में प्रस्तुत कइल जाई। अब प्यार देब जा, दुलार देब जा, बड़ा मेहनत भइला। देखी जा बबुआ के बार तो छिला गइल, अब तनी सफाई होता, लेकिन अत्याचार तो बबुआ साथे होइए नहीं करे। उनकर पापा बहुत बड़ा जुर्म कर दले हैं। क्या मैं कैंची रहला कैंची फेंक देनी। जा लेला हूं एली। तो चला जाऊ अब आगे के शॉट देखल जाऊ क्या होता है। अभी तो इतने रहल है, आगे बनल नहीं सब। बबुआ साथे तो अत्याचार होइए गिर रहे। अत्याचार तो भइल है। जिया जिया हो बिहार के लाल।